18 आणि 19 तारखेक शिरोड्या शिगमो। या निमतान हे समितीन कलाकारांक आपली कला सादर करपा खातीर माची मेळोवन दिला। शिरोड्याच्या शिगम्याची अधिक माहिती दिवपाक शिरोड्या शिगमो उत्सव समितीन पत्रकार परिषद घेतली। ते भायर मोठ्या संख्येन लोकांनी हजेरी लावची अशी मागणी शिरोड्याच्या शिगमो समितीन केल्या। पळयात आयची प्रेस कॉन्फरन्स घेवपाचे कारण म्हणजे येत्या 18 आणि 19 तारखेक शिरोड्या हांगासर गोवा टुरिझम डिपार्टमेंट आणि गोवा टुरिझम डिपार्टमेंट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आणि शिरोडा शिमगोत्सव समिती यांच्या जोड पावलान 18 आणि 19 तारखेक आम्ही शिमगोत्सव 2023 साजरो करपाचो आसा। हे प्रोग्राम अशें जातले 18 तारखेक आमचो कल्चरल प्रोग्राम जातलो जो बाजारान आमचे गणेश चतुर्थीचो जो सार्वजनिक गणपती सभा मंडप आसा थंय जातलो। तशेंच 19 तारखेक आमची चित्ररथ रोमटामेळ लोकनृत्य आणि फॅन्सी ड्रेस स्पर्धा जातली आणि फॅन्सी ड्रेस स्पर्धा ही 2 ग्रुपान जातली, ज्युनियर आणि सिनियर। ओके, आणि रोमटामेळाचो जो शिमगोत्सवाचो टायमिंग जो आसा उद्घाटन सुवाळो तो सारको 3:30 वरांचेर सुरू जातलो। आमकां वेळेचे बंधन आसल्या कारणान आम्ही या वर्सा अशें ठरयला की हो शिगमोत्सव आसा तो 10 जावचे पयलीं सोंपोवपाचो। आणि ह्या वर्साची जी कमिटी आसा ती आमचे मानाधिक WRD मिनिस्टर आसा तेज्या एडवायझरी अंडर आमचे जवळ 100 यूथ ह्या हो जो शिमगोत्सव कार्यक्रम आसा तो सक्सेसफुल करपाक वावरता। आमची तयारी चालू आसा। आता जो 19 तारखेचो प्रोग्राम जातलो तो हांवें सांगल्या प्रमाणे सारखे 3:30 वरांचेर आमचो जी शोभायात्रा आसा ती सुरवात जातली। पयली लोकनृत्य जातलो, मागीर रोमटामेळ आणि मागीर फ्लोट्स, मागीर फॅन्सी ड्रेस जे आसा ते परफॉर्मन्स डायरेक्ट आमचे ऑन स्टेजीर जातले। आणि जो रूट जो जावन आसा तो स्टार्टिंग पॉइंट भाटी जे ग्रासिया स्टील सेंटर आसा थंयच्यान जो आमची एंट्री पॉइंट स्टार्ट जातली आणि एंड पॉइंट जे जावन आसा वाळपे KTC बस स्टँडार। वाळपे KTC बस स्टँडार आमची मेन स्टेज आसतली, थंय सगळे शोभायात्रेचे मागीर रोमटामेळ लोकनृत्य आणि आमचे जे फ्लोट्स आसा त्यांचे एंड पॉइंट वाळपे बस स्टँडार जातले। गोवा 365 खातीर कृष्णा नायक, समृता खणगावकर आणि ओमकार देशप्रभू।